दीदी, का होगे तोला? ते अत्तेक उदास काबर लगत हस? देख न मधु, मोला शिव महापुराण होत हे, वहां जाए के अब्बड़ मन रिहिस हे, फेर कोनो लेगइया नइ हे। यहू ह गांव चल दे हे, तुंहर यहाँ गुड्डू ह तको काम में चल दे। का मालूम ददा, जवही कि नइ जवही ते, भगवान जाने का पाप कर डरे हन ते, हर बार चुके जथन। नहीं दीदी, ते अइसन मत सोच, का मालूम भगवान चाहत होही ता कि ते घर में बैठ के ही पवित्र मन से कथा सुन। अइसे थोड़ी हे दीदी कि भगवान सिर्फ कथा स्थल में ही विराजमान हे, ओ तो हमर निश्छल हृदय में विराजित हे दीदी। ते टीवी में भी सुनबे न दीदी, त तोला ओतना ही फल मिलही जतना ओ जगह में मिलथे। बस मन भगवान पे लीन होना चाहिए। वइसन में इंसान मन कथा स्थल जातिस ही काबर मधु, घरे में बैठ के नइ सुन डरतिस? तोरो बात सही हे दीदी, ओ जगह तो इसने ही पवित्र हो जाए रथे, रोज रोज पाठ होथे ता। पर मैं ये भी मानथों दीदी, अगर रोज रोज पाठ करे से कोनो जगह